सलाम सिंध, सलाम सिंध, सलाम सिंध, सलाम सिंध, सलाम सिंध, सलाम सिंध। वेलकम बैक वीर असां ॾिसो पिया सलाम सिंध हॉरोस्कोप खे कंटिन्यू कयूं था जेका 6 असां ॿुधाए चुका आहियूं। नंबर 7 सां स्टार्ट वठंदासीं। वॻो मां ॿुधाए चुकी आहियां लास्ट ते हाणे हूंदो लिब्रा जे बारे सां ॻाल्हि कंदासीं त तव्हां जेका आहियो इलाही स्ट्रेस्ड आहियो या तव्हांजे घर में को अहिड़ो माण्हू जेको तव्हांखे इलाही क्लोज़ आहे हू स्ट्रेस आउट थी वियो आहे थोरो परेशान आहे की वजह की टेंशन वठे पियो इलाही सारी तव्हां पाण जे मथां त हुनखे थोरो कमु करण जे लाइ हुन सां गॾु थोरी ॻाल्हि कयो। हिन करे त तव्हां या हू माण्हू जेका तव्हां सां क्लोज़ आहे ॿियनि सूरत हाल में तव्हांखे पाण ई इमोशनली अफेक्शन थींदी तव्हांजे दिलि ते तव्हांजी हेल्थ ते तव्हांखे परेशानी थींदी त हुनखे दूरि करण जे लाइ हुन माण्हुनि सां गॾु या पाण सां गॾु वेही करे थोरो सोचियो त कंहिं वजह तव्हां हेतिरा स्ट्रेस आउट आहियो। हुनखां अलावा जेका एडवाइसिस तव्हां वठो पिया माण्हुनि खां ॿियनि माण्हुनि खे पंहिंजी प्रॉब्लम ॿुधाए करे तव्हां इंटरफेयर करायो पिया पंहिंजी लाइफ में हुनखे त हू न कयो। हिन करे त हीअ तव्हांजे लाइ इलाही सारी प्रॉब्लम पैदा करे सघे थो। हुनखां अलावा कुझु शयूं जेका आहिनि तव्हांजी वजह सां तव्हांजे घर वारनि खे तव्हां डिस्टर्बेंस थिए पई को बि अहिड़ी वजह जेका तव्हांखे लॻे पई त तव्हांजी वजह सां आहे या कुझु गड़बड़ाए त कम अप विद द पॉइंट टॉक टू देम अबाउट इट उनखे सॉल्व कयो। थी सघे थो जेका तव्हां ॻाल्हियूं कयो हुन सां गॾु तव्हांजे घर वारनि खे थोरो सुकून मिले मेंटल रिलैक्सेशन मिले ऐं तव्हां पाण बि सुठो फील कयो। हुनखां अलावा जेका डिस्टेंस कुझु शयुनि सां तव्हां ठाहे वेठा आहियो कुझु अहिड़ी शयूं जेका तव्हां करणु चाहियो पिया ऐं हाणे न पिया कयो त हुन शयुनि जो डिस्टेंस न पैदा कयो। हिनखे त थी सघे थो जेको तव्हांजो डिस्टेंस आहे हुन वजह तव्हां स्ट्रेस आउट आहियो त जे शइ में तव्हां सुठा आहियो हुन शइ खे पंहिंजो प्रोफेशन ठाहियो। 8 साल असांजो आहे स्कॉर्पियो जे बारे ॻाल्हि कंदासीं। हिते स्पेशली लिखियलु आहिनि त फ्रेंड्स पड़ोसी रिश्तेदार ख़ानदान ऐं तव्हांजी घरवारी या घरवारो जेको आहे हुन में थोरी प्रॉब्लम्स अचनि पियूं तव्हांजे रिश्तनि में त हुन सां गॾु कंहिं बि बारे में झगड़ो करणु या निछेड़ो करणु सुठी ॻाल्हि न आहे त हू न कजो। को बि अहिड़ी शइ जेका तव्हांखे लॻे पई टेंशन वारी आहे त हुन सां गॾु हुनजे बारे में डिस्कशन न कजो। इन करे त हू हाणे सूटेबल टाइम न आहे। कम्युनिकेशन गैप जेका आहिनि हुनखे ज़रूरु ख़तमु कयो पर हुनजे हवाले सां कंहिं सां ॻाल्हि करणु सुठी ॻाल्हि न आहे। इन करे त हर को माण्हू परेशान आहे स्पेशली तव्हांजा घर वारा जेका आहिनि स्पेशली तव्हांजी वाइफ या तव्हांजो हस्बैंड तव्हांजा ॿार तव्हांजी मदर फादर भेण भाउ जेका आहिनि त जेके क़रीबी जेके घर वारा आहिनि हुनखे थोरी प्रॉब्लम थी सघे थी। हुनखां अलावा पंहिंजे माइंड खे रिलैक्स कयो। कुझु आइडियाज़ तव्हांजी माइंड में अचनि पिया मीडिया सां रिलेटेड कमु तव्हांखे लॻे पियो तव्हां करे सघो त ज़रूरु कयो। हिन करे त तव्हांजे लाइ तमामु सूटेबल आहे ऐं तव्हां हुनखे इंजॉय बि कंदव त अचो कम अप विद द पॉइंट एंड लेट्स डू इट। हुनखां अलावा सेजिटेरियस आहे सेजिटेरियस जे बारे सां ॻाल्हि कंदासीं। 9 सां असांजो आहे सेजिटेरियस। ॿुधाईंदी हलां त इकोनॉमिकली हिते लिखियलु आहे त तव्हां स्मॉल शयुनि में इन्वेस्ट कयो पिया पंहिंजे पैसनि खे त हाणे हू टाइम आहे त पाण खे स्टॉप करे छॾियो। हिन करे त फाइनेंशियल इशूज़ इलाही अची सघनि था तव्हांजे लाइ। हीअ ॿुधाईंदी हलां तव्हांखे जेका हीअ फाइनेंशियल इशूज़ आहिनि हे इलाही घणे अरसे तक हलंदा तव्हां सां गॾु त पैसे खे कम ख़र्चु कयो चाहे हू शॉपिंग जी वजह सां हुजे या चाहे हू तव्हांजे बिज़नेस जे हवाले सां हुजे या कंहिं इन्वेस्टमेंट हुजे त हू न कजो तव्हांजे लाइ सूटेबल तमामु न आहे। हुनखां अलावा नया ऑप्शन्स तव्हांखे बिज़नेस जा अचण वारा आहे। थोरो वेट कयो ॾिसो छा थिए थो। त लिखियलु आहे वेट एंड सी वॉट हैपन्स एंड प्रोबेबली ब्रीथ अ साइड आउट ऑफ इट। मतिलबु तव्हां आराम सां साह वठो हर शइ खे जेका तव्हां कयो पिया हुन सां ऐं रिलैक्स कयो पाण खे ऐं वेट कयो ऐं ॾिसो कहिड़ी ऑपॉर्चुनिटी तव्हांजी लाइफ में मिले पई अलाह ताला तव्हांखे कहिड़ी ऑपॉर्चुनिटीज़ ॾिए पियो। हीअ तव्हांजो स्टार अॼु जे बारे सां चवे पियो पैसे न ख़र्चु कयो स्पेशली हिते लिखियलु आहे। कैप्रिकॉर्न जे बारे सां ॻाल्हि कंदासीं। हाणे अकबर भाई चवनि पिया त तुंहिंजे स्टार छा कयो हूंदो तव्हांजे लाइ त अचो मुंहिंजो स्टार पयूं था जेको आहे कैप्रिकॉर्न जे बारे सां ॻाल्हि कयूं था त अपसेट स्ट्रेस तव्हांजी लाइफ में अचण वारो आहे। मतिलबु कुझु शयूं तव्हांखे अपसेट कंदियूं रिलेशनशिप वारा मामला थी सघनि था कम वारा मामला थी सघनि था। हुनखां अलावा कुझु अहिड़ो कमु आहे जेको तव्हां अवॉइड कयो पिया इलाही अरसे खां त हू न कयो। टॉक अबाउट इट एंड सॉल्व इट। हुनखां अलावा हिते लिखियलु आहे त टेम्पररी कुझु सिचुएशन तव्हांजे लाइ ख़राबु आहिनि पर अञा अचण वारे टाइम में सुठी थी वेंदी। कुझु एफर्ट ऐं फोकस रिलैक्सेशन तव्हां कयो पिया कुझु शयुनि ते फोकस थियो ताकी तव्हांजो माइंड क्लियर थिए ऐं जेको तव्हां सिलेक्ट करणु चाहियो पिया कमु हू तव्हां करे सघो। हुनखां अलावा जेको बि अॼु प्रॉब्लम्स तव्हां फेस कयो पिया अॼु तव्हांखे लॻे पियो त कुझु प्रॉब्लम्स अप्स एंड डाउन्स आहिनि या सॼे वीक में हुयूं सॼे मंथ में हुयूं हू सुभाणे खां यानी 7th खां हर हू मामला ठीकु थी वेंदा ऐं लाइफ वरी बिल्कुलु नॉर्मल ते अची वेंदी। हाणे हलंदासीं असांजे 11 स्टार जी तरफ़ जेको आहे एक्वेरियस जे बारे सां ॻाल्हि कंदासीं। स्ट्रेस इलाही तव्हांजे मथे ते अॼुकल्ह आहे। तव्हां कंहिं शइ जी वजह सां इलाही परेशान आहियो चाहे हू तव्हांजे को अहिड़ो मौक़ो जेको तव्हांजे हथनि खां निकिरी विया आहियो जेको तव्हांखे पाण खे मञाइण जो मौक़ो हो पर वजह न परेशान न थियो इन करे त हीअ वजह न आहे परेशान थियण जी। तव्हांखे उहो मौक़ो अञा मिलण वारो आहे तमामु सुठे नमूने सां।
अॼु जो ॾींहुं सुठो अगरि स्टार्ट न बियो थिए तव्हांजो त हुनजे बारे में परेशान न थिए, डिस्कस कयो पंहिंजी प्रॉब्लम्स खे, पर हेतिरो पाण ते तारी न कयो ताकी हू तव्हांखे सुभाणे वारे ॾींहं ते तव्हांजे असरु करे। उनखां अलावा घर ते रहण जी ताक़ीद ॾेई वञी आहे त अॼु जो ॾींहुं तव्हां घर ते स्पेंड कयो अगरि करे सघो था त। बिज़नेस जे हवाले सां सुठी अपॉर्चुनिटीज़ मिलण वारियूं आहिनि, त हाणे जेको तव्हांजी अपॉर्चुनिटीज़ आहिनि उनखे इग्नोर करे छॾियो, ही तव्हांजे लाइ सुठी न आहिनि। अगरि नई जॉब स्टार्ट करण वारा आहियो त हाणे न कयो, कुझु ॾींहं जी ब्रेक खां पोइ कजो। नई अगरि तव्हां ऑलरेडी करे चुका आहियो त ठीकु आहे, पर अगरि अपॉर्चुनिटी हाणे मिलनि पियूं, ऑफर्स आहिनि त हाणे सिलेक्ट न कजो, अचण वारे टाइम में तव्हांजे लाइ सूटेबल टाइम आहे। उनखां अलावा पाण खे सुठे नमूने सां ट्रीट कयो, अॼु ॾींहुं रिलैक्स कयो, उनखे त घर ते रहण जो लिखियलु आहे, हिन करे तव्हांजी तबियत बि तव्हांजी सुठी फील न कंदव। हिते ई लिखियलु आहे स्पेशली असांखे न ख़बर आहे त कोई कहिड़ा तरीक़े सां अहिड़ो ई फील करण पिया न, पर तव्हां थोरो घर ते रहिजो ऐं पाण खे सुठे नमूने सां ट्रीट कयो। अगरि रिलैक्स करणु चाहियो त मूवीज़ ॾिसो, आइसक्रीम खाओ, हिते लिखियलु आहे स्पेशली आइसक्रीम हिते लिखियलु आहे त ट्रीट योर सेल्फ वेल, हैव आइसक्रीम, वॉच मूवीज़, एंजॉय योर डे एंड सुठे नमूने सां सारी प्रॉब्लम्स तव्हांजी हली वेंदियूं। लास्ट स्टार आहे असांजो पाइसिस जे बारे सां ॻाल्हि कंदासीं। पाइसिस में लिखियलु आहे सरप्राइज़िंगली नई डेवलपमेंट्स तव्हांजी क्लोज़ रिलेशन्स में अचण वारियूं आहिनि, चाहे तव्हांजी दोस्ती में, चाहे तव्हांजे शादी में, चाहे तव्हांजे घर वारनि जे विच में। उनखे अलावा कुझु माण्हू जेका तव्हांजे इलाही क्लोज़ हुआ, तव्हांजा बेस्ट फ्रेंड्स तव्हां चई सघो था, या बेस्ट हू माण्हू जेको तव्हां सां इलाही क्लोज़ आहे, जंहिंसां गॾु तव्हां इलाही सारी ॻाल्हियूं पंहिंजी शेयर कंदा आहियो, हू कुझु ॾींहंनि जे लाइ तव्हां खां परे वञे पियो। थी सघे थो कोई वेकेशन्स ते, थी सघे थो किथे कम जे हवाले सां हिते लिखियलु आहे। उनखां अलावा तव्हांजा अनसेटलमेंट्स जेका कुझु शयुनि ते हुयूं, हू हाणे हल करण जो मौक़ो अची वियो आहे। बिज़नेस जे हवाले सां सुठो मौक़ो आहे, बिज़नेस में पंहिंजो हथ विझी सघो था, नयो बिज़नेस स्टार्ट करे सघो था, किथे इन्वेस्टमेंट करणु चाहे त ज़रूरु कयो। सोशल इवेंट्स, ग्रुप इवेंट्स हिते लिखियलु आहे त पंहिंजे फैमिली जा इवेंट्स जेका आहिनि या जिते तव्हांजा फ्रेंड्स सभु मिलंदा तव्हां सां, हुन सां मिलण जो थोरो मौक़ो पंहिंजो ठाहियो ऐं मिलियो हुनसे, हू तव्हांजे लाइ तमामु सूटेबल आहे। पाण खे प्रिपेयर कयो अचण वारे मुश्किलात ऐं अचण वारी अपॉर्चुनिटीज़ जे लाइ, चाहे सुठी हुजनि चाहे ख़राबु हुजनि, हुनजे लाइ पाण खे मेंटली ऐं फिज़िकली प्रिपेयर कयो। घबराइण जी ॻाल्हि न आहे, कुझु शयूं जेका अप्स एंड डाउन्स लाइफ में ईंदा रहंदा आहिनि, त तव्हांजी लाइफ अप न हलके थोरी देरि जे लाइ डाउन बि आहे। उहे तव्हांजा हर कमु सही हलंदा, पर अंदरूनी तौर ते थोरो डाउन तव्हांजा रहंदा। ट्रबल्स न आहिनि, हिकिड़ी मशीन में प्रॉब्लम थी वेंदा आहिनि त तव्हांजा इंसान आहियो, त प्रॉब्लम्स हलंदा रहंदा आहिनि, हल थी वेंदा जल्दी जल्दी सां। तव्हां फिकर न कयो, नई अपॉर्चुनिटीज़ तमामु जल्दी तव्हांजी लाइफ में अचण वारियूं आहिनि। हीअ असांजो 12 स्टार्स जो हॉरोस्कोप हो जेका असां तव्हांखे ॾिनो आहे, ऐं ही स्टार्स जेका हुया फॉर फन, जे मां हर वीक ही ॻाल्हि मां रिपीट कंदी आहियां हमेशह। तव्हांजा जेका ही स्टार्स आहिनि फॉर फन, इट्स वेरी गुड, बिकॉज ऑब्वियसली असां पाण एस्ट्रोलॉजिस्ट न आहियूं जेका तव्हांजे स्टार जे हवाले सां, तव्हांजे हवाले सां स्पेशली सही ॻाल्हि कयूं, पर हिकिड़ो कॉन्सेप्ट आहे जेका इंटरनेट खां असां तव्हांजे लाइ स्पेशली कढंदा आहियूं तव्हांखे ॿुधाइण जे लाइ। त अॼु जो असांजो हॉरोस्कोप जेको हो, हू स्ट्रेस ते, मनी ते, हिन क़िस्म जी शयुनि ते, हू उमेदु आहे तव्हांजे हिन शयुनि खां ॿुधी करे थोरो वेट कंदव, इन शयुनि ते एतिरो अमल न, पर थोरो अमल ज़रूरु कंदव, जेको तव्हांजे लाइ बि, अगरि तव्हां ज़रा सुपरस्टिशियस आहियो, तव्हां बिलीव कयो था, तव्हां ज़रूरु हिन ते बिलीव करे सघो था, पर कंप्लीटली वरी चवंदसि जेको बि आहे अल्लाह ताला जे हथनि में हूंदो आहे क़िस्मत जो हाल, पर जेका कुझु सितारनि जी मूवमेंट हूंदी आहे, हू बि थोरो असरु कंदी आहे। हिते वठंदासीं ब्रेक खां पोइ जेका गेस्ट आहिनि उनखे असां सां गॾु हिते मौजूदु हूंदा, तव्हां सां गॾु इंट्रोडक्शन कराईंदसि उनखां, पर हाणे ब्रेक वठो, किथे न वञो, कीप वॉचिंग सलाम सिंध। सलाम सिंध।